डाला चोखा राखी, बढ़िया चाय बणा लाई। आवड़ा मेहमान है जिकां रो आव आदर ले। अर आव आदर वे नी जठी जावणो चाहिए सज्जनो, क्योंकि आव नहीं आदर नहीं, नहीं नैणां में नेह। अर उण घर मत ना जावियो भाई कंचन बरसे मेह। आव घणा आदर घणा अर घणो नैणां में नेह। उण घर भलाई जावियो और पत्थर बरसे मेह। भाठा पड़े नी तो प्रेम री आडी पाळ कोन, पाणी री आडी सज्जनो पाळ है। तो कांई कवि कल्पना करे है, किसी प्रकार है नखत बना कलजुग रे मायने एक मांडी पड़ बिच्छू सरप गोयरा। खावड़ा वे, पान लागोड़ो वे, दादे री भभूति लगावे, तांती बांधे, प्राण बचे। ए तो काम है मुनाफे रा। लेकिन घर रे मायने गिरह गोचर रोग बीमारी दुख दुबिधा भूत पलीत होवे नी जिकी भभूति अळगी होवे। पण कोई भगत नेम और किरी माथे, क्योंकि नखत बना री सेवा करे नी जिके ने दो चीज हूँ बचणो पड़े। और दो चीज रे वास्ते मन ने बड़ो काठो करनो पड़े। जण जा अपणी नखत बना री सेवा है जिकी सफल होवे। दो चीज किसी है कि मद और मिट्टी। दारू नहीं पिएला और मिट्टी रो भक्षण नहीं करेला, धूणे रे धणी री सेवा तन मन धन ऊं करेला। तो सज्जना बीं घर रे मायने कदी कमी नहीं रहेला, दिन दूणो और रात चौगणो होवेला। तो इर वास्ते नखत बना कलजुग रे मायने कहे है सिद्धि पुरुष देवता है। और सिद्धि पुरुष बाने कहे जिका आसन माथे बैठ पणा और सिद्धि करी। और धूणे री भभूति होती जिके निर्जननाथ बाबे आसन माथे बैठ पणा तपस्या करी। 12 साल रे बाद मायने भभूति दीनी रे भभूति में भभूता सिद्धि महाराज प्रगट्योड़े अवतार। बाबे रा बचन हा के आ धूणा री भभूति जित्ती बां बंटेला और जिका भगत तन मन ऊं लेवेला, तो जिसी प्रकार न्यादल जी रे घरे ई भभूति उजियाळो होयो, उसी प्रकार ई भगतों रे घरे उजियाळो होवेला। तो कांई नखत बना रा आगे कल्पना करे है, किसी प्रकार भभूता सिद्धनाथ देने और नखत बना ने कलजुग रे मायने भगत लोग याद करे और कांई बातां बणे, देखो। आछो रे मगरो समावणो, बठे आलम दुनिया आवे। जठे सिद्धां रो बिराजणो, बिरमर पृथ्वी परचा परवाड़े। अरे धोरा रे वाली धरती रे बना रे कुंडली रे धोरा में। अरे काली नागण डोले वा। अरे काली नागण डोले वा। अरे बुदा में खरड़ावे रे नुगली बांधती रे बना। अरे बुदा में खरड़ावे। फुरसत कोनी रेवे। अरे धोरां री धरती रो ना कती देवता रे बना। अरे उजळी धरती रो सीधे देवता रे। यो भाई, यो। एक श्याम श्री नखतबना के नाम, जागरण लाग रियो है केरलिया धाम, गांव स्वरूपपुरा री कांकड़ में। और पुजारी स्वर्गवास कृपाराम जी खाती। और आज नखतबना री सुबह और शाम हाजरी बजावे पुजारी रूपाराम जी खाती जी का लाडेसर बेटा मनीराम जी खाती। और आज साउंड री बहुत ही व्यवस्था करोड़ी है। गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु भाई ताराचंद सोनी ऑपरेटिंग करता। यूट्यूब चैनल गुरु कृपा साउंड भाई ताराचंद सोनी। और जितना भी भाव भाव सूं भगत गण पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और जितना भी दूर दराज जो आज ई धाम रे ऊपर जितना भी भाई सैण बंधु, जितना भी रिश्तेदार बंधु और जितना भी ग्रामवासी पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और नखतबना री आज रो जागरण केरलिया धाम और सगळे मान भाव सूं जितना भी पधारिया, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। अरे धोरां री धरती रो सगळे बड़े बाबू जयकार लगाए, बोले श्री श्री नखतबना की, बाबूता सिद्धा दे की, गुरु निरंजन नाथ बाबे की, बोलो ब्रह्माणी मात की, कलिया नाडी रे श्याम की। 200 रुपया केरलिया धाम री तरफ।